प्रिय मित्रों नमस्कार। आज के इस वीडियो में हम महर्षि जैमिनी कृत शिववेद पाद स्तोत्र प्रस्तुत करने जा रहे हैं। वक्रतुंड महाकाय कोटिसूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। कुण्डलीकृतनागेन्द्रं खण्डेन्दुकृतशेखरं पिण्डीकृतमहाविघ्नं ढुण्ढिराजं नमाम्यहम्। मातामहमहाशैलं महस्तदपितामहं कारणं जगतां वन्दे कण्ठादुपरिवारणम्। ऋषय ऊचुः पुण्डरीकपुरं प्राप्य जैमिनिर्मुनिसत्तमः किं चकार महायोगी नूतनो वक्तुरमर्हसि। सूत उवाच भगवान् जैमिनिर्धीमान् पुण्डरीकपुरे पुरा महर्षिसिद्धगन्धर्व यक्षकिन्नरसेविते। नृत्यभिद्रप्सरसङ्घैर्दिव्यगानैश्च शोभिते नृत्यन्तं परमीशानं ददर्श सदसि प्रभुं। ननाम दूरतो दृष्ट्वा दण्डवच्छितिमण्डले वपावुत्थाय देवस्य ताण्डवामृतमङ्गलम्। पार्श्वस्थितां महादेवीं पश्यन्तीं तस्य ताण्डवं दृष्ट्वा सुसंहृष्टमनाः पपात पुरतो मुनिः। ततः शिष्याः समाहूय वेदशास्त्रार्थपारगान् अग्निकेशमकेशं च शतयोगं च माधवम्। वक्रनासं समित्पाणिं धूमगन्धिं कुशासनम् एतैः सार्थं महादेवं पूजयामास जैमिनिः। ततोऽपि देववेदान्त सारार्थं तत्प्रसादतः कृताञ्जलिरुवाचेदं वेदान्तस्तवमुत्तमम्। श्रीजैमिनिरुवाच ॐ विघ्नेश विधिमार्तण्ड चन्द्रेन्द्रोपेन्द्रवन्दित नमो गणपते तुभ्यं ब्रह्मणां ब्रह्मणस्पते। उमाकोमलहस्ताब्ज सम्भावितललाटिकं हिरण्यकुण्डलं वन्दे कुमारं पुष्करस्रजं। शिवं विष्णोश्च दुर्दर्शं नरः कशि स्तोतुमर्हति। तस्मान्मत्तस्तुतिस्येय मभ्राद्वृष्टिरिवाजनी। नमः शिवाय साम्बाय नमः सर्वाय सम्भवे। नमो नटाय रुद्राय सदसस्पतये नमः। पादभिन्नाहि लोकाय मौलिभिन्नाण्डभित्तये। भुजभ्रान्तदिगन्ताय भूतानां पतये नमः। कोणन्नूपुरयुग्माय विलसत्कृत्तिवाससे। फणीन्द्रमेखलायास्तु पशूनां पतये नमः। कालकालाय सोमाय योगिने शूलपाणये। अस्थिभूषाय शुद्धाय जगतां पतये नमः। पात्रे सर्वस्य जगतो नेत्रे सर्वादिवौकसां। गोत्राणां पतये तुभ्यं क्षेत्राणां पतये नमः। शङ्कराय नमस्तुभ्यं मङ्गलाय नमोऽस्तुते। धनानां पतये तुभ्यं नानानां पतये नमः। अष्टाङ्गयोगहृष्टाय क्लिष्टभक्तेष्टदायिने। इष्टिघ्नास्तुतयोष्टाय पुष्टानां पतये नमः। पञ्चभूताधिपतये कालाधिपतये नमः। नम आत्माधिपतये दिशाञ्चापतये नमः। विश्वकर्त्रे महेशाय विश्वभर्त्रे पिनाकिने। विश्वहर्त्रेऽग्निनेत्राय विश्वरूपाय वै नमः। ईशानते तत्पुरुषाय नमो घोराय ते सदा। वामदेवाय नमस्तुभ्यं सद्योजाताय वै नमः। भूतिभूषाय भक्तानां भीतिभङ्गरताय ते। नमो भवाय भर्गाय
नमो रुद्राय मेढुसे सहस्रांगाय सांबाय सहस्राधिसते नमः सहस्रबाहवे तुभ्यं सहस्राक्षाय मेढुके सुकपोलाय सोमाय सुललाटाय शुश्रुवे सुदेहाय नमस्तुभ्यं स्वमृडिकाय मेढुसे भवक्लेशनिमित्तोरु भयच्छेदकृते सतां नमस्तुभ्यमषाढाय सहमानाय वेधसे वन्देऽहं देवमानन्द सन्दोहं लास्यसुन्दरं समस्तजगतां नाथं सदस्पतिसमुद्भुतं सुजङ्घं सुदरं सूरुं सुकण्ठं सोमभूषणं सुगण्डं सुदृशं वन्दे सुगन्धिं पुष्टिवर्धनं भिक्षाहारं हरिक्षौमं रक्षाभूषं क्षतिक्षमं यक्षे श्रेष्ठनमामीश मक्षरं परमं प्रभुम् अर्धालकमवस्त्रार्धमस्त्युत्पलदलस्रजम् अर्धपुंलक्षणं वन्दे पुरुषं कृष्णपिङ्गलं सकृत्प्रणतसंसार महासागरतारकं प्रणमामि तमीशानं जगतस्तस्थुखस्पतिं त्रातारं जगतामीशं दातारं सर्वसम्पदां नेतारं मरुतां वन्दे जेतारमपराजितं तं त्वामन्तकहन्तारं वन्दे मन्दाकिनीधरं तथा निविदधेयोय मीमानि त्रीणि विष्टपा सर्वज्ञं सर्वगं सर्वं कविवन्दे तमीश्वरं यतश्च यजुषा साधर्मृचः सामानि जज्ञिरे भवन्तं सुदृशं वन्दे भूतभव्यभवत्पतिं तजन्ति तरकर्माणि यो विश्वाभिविपश्यति हरं सुरनियन्तारं परं तमहमानतः यदाज्ञया जगत्सर्वं व्याप्य नारायणः स्थितः तं नमामि महादेवं यन्नियोगादिदं जगत् कल्पादौ भगवान् धाता यथा पूर्वमकल्पयत् ईश्वरं तमहं वन्दे यस्य लिङ्गमहर्निशं यजन्ते सह भार्याभिरिन्द्र ज्येष्ठा मरुद्गणाः नमामि तमिमं रुद्रं यमभ्यर्च सकृत्पुरा अवापुस्वं स्वमैश्वर्यं देवासः पूसरातयः तं वन्दे देवमीशानं यं शिवं हृदयाम्बुजे सततं यतयः शान्ताः सञ्जानाना उपासते तदस्मै सततं कुर्मो नमः कमलकान्तये उमाकुचपदोरस्का या ते रुद्रशिवातनुः नमस्ते रुद्रभावाय नमस्ते रुद्रकेलये नमस्ते रुद्रशान्त्यै च नमस्ते रुद्रमन्यवे वेदाश्चरथनिष्ठाभ्यां पादाभ्यां त्रिपुरान्तक बाणकार्मुकयुक्ताभ्यां बाहुभ्यां उत ते नमः ईशानं सकलाराध्यं वन्दे सम्पत्समृद्धिदं यस्य चासीद्धरिः शस्त्रं ब्रह्मा भवति सारथिः नमः परशवे देव शूलाय नलरोचिषे हर्यग्रीन्द्रात्मने तुभ्यमुतोत इखवे नमः नमस्ते वासुकिज्याय विस्फाराय च शङ्कर महते मेरुरूपाय नमस्ते अस्तु धन्वने सुरेतरवधूहार हारिणी हरयानि ते अन्यान्यस्त्राण्यहं तूर्णमिदं तेभ्यो करं नमः धराधरसुता लीला सरोजाहतबाहवे तस्मै तुभ्यमवोचाम नमो अस्माम् अवस्यवः रक्ष मामक्षमं क्षीणमक्षक्षतमशिक्षितम् अनाथं दीनमापन्नं दरिद्रं नीललोहित दुर्मुखं दुष्क्रियं दुष्टं रक्ष मामीश दुर्दृशं मादृशानामहं न त्वदन्यं विन्दामि राधसे भवाख्येनाग्निना शम्भो रागद्वेषमदार्चिषा दयालो दह्यमानाना
मस्माकमविता भव। परदारं परावासं परवस्त्रं पराप्रियं हर पाहि परान्नं मां पुरुनामन्पुरुष्टुत। लौकिकैर्यत्कृतं पुष्टैर्नावमानं सहामहे देवेश तव दासेभ्यो भूरिदा भूरिदेहिनः। लोकानामुपपन्नानां गर्विणामीशपश्यताम् अस्मभ्यं क्षेत्रमायुश्च वसुस्पार्हं तदाभर। याञ्चादौ महतीं लज्जामस्मदीयां घृणानिधे त्वमेव वेत्सि नस्तूर्णमिषं स्तोत्रिभ्य आभर। जाया माता पिता चान्ये मां दुषन्त्यमतिं कृशं देहि मे महतीं विद्यां राया विश्वपुषा सह। अदृष्टार्थेषु सर्वेषु दृष्टार्थेष्वपि कर्मसु मेरुधन्वन्शक्तेभ्यो बलं धेहि तनूषु नः। लब्धानिष्टसहस्रस्य नित्यमिष्टवियोगिनः हृद्रोगं मम देवेश हरिमाणं च नाशय। ये ये रोगाः पिशाचा वा नरा देवाश्च मामिह बाधन्ते देवतान् सर्वान् निबाधस्व महाअसि। त्वमेव रक्षितास्माकं नान्यः कश्चन विद्यते तस्मात् स्वीकृत्य देवेश रक्षाणो ब्रह्मणस्पते। त्वमेवोमापते माता त्वं पितामहः त्वमायुस्त्वं मतिस्त्वं श्रीरुतभ्रातोतनः सखा। यतस्त्वमेव देवेश कर्ता सर्वस्य कर्मणः ततः क्षमस्व तत्सर्वं यन्मया दुष्कृतं कृतं। त्वत्समो न प्रभुत्वेन फल्गुत्वेन च मत्समः अतो देवमहादेव त्वमस्माकं तवस्मसि। सोस्मितं भस्मगौराङ्गं तरुणादित्यविग्रहं प्रसन्नवदनं सौम्यं गायेद्वा मनसा गिरा। एष एव वरोऽस्माकं नृत्यन्तं त्वां सभापते लोकयन्तमुमाकान्तं पश्येम शरदः शतम्। अरोगिणो महाभागा विद्वांसश्च बहुश्रुताः भवन्ति त्वत्प्रसादेन जीवेम शरदः शतं। सदा च बन्धुभिः सार्धं त्वदीयं ताण्डवामृतं पिबतः काममीशानं ददाम शरदः शतं। पिबन्तः काममीशान नन्दाम शरदः शतं। देवदेव महादेव त्वदीयाङ्घ्रिसरोरुहं कामं मधुमयं पीत्वा मोदाम शरदः शतं। कीटानागाः पिशाचा वा ये वा के वा भवे भवे तव दासा महादेव भवाम शरदः शतं। सभायामी सते दिव्यं नृत्यवाद्यकलस्वनं श्रवणाभ्यां महादेव शृण्वाम शरदः शतं। स्मृतिमात्रेण संसार विनाशनकराणि ते नामानि तव दिव्यानि प्रब्रवाम शरदः शतं। येषु सन्धानमात्रेण दगद्धत्रिपुरधूर्जटे आधिभिर्व्याधिभिर्नित्यमजितास्याम शरदः शतं। चारुचामीकराभासं गौरीकुचपदोरसं कदानुलोकयिष्यामि युवानं विश्पतिं कविं। प्रमथेन्द्रावृतं प्रेतवदनं प्रियभाषिणं सेविष्येऽहं कदा साम्ब सुभासं शुक्रशोचिसं। बहवेन सम्मामकृत पुण्डलेशं च दुर्मतिं स्वीकरिष्यन्ति किन्त्वीशो नीलग्रीवो विलोहितः। कालशूलनलासक्त भीतिव्याकुलमानसं कदानुद्रक्ष्यतीशो मां तु विग्रीवो अनानतः। गायकायूयमायात यदि रायादिलिप्सवः धनदस्य सखेशोय
मुपास्मै गायता नरः आगच्छत सखायो मे यदि योऽयं मुमुक्षवः स्तुते समेव मुक्तयर्थ मे स विप्रैरभिष्टुतः पदे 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 देव पदं नः सेत्स्यति ध्रुवं प्रदक्षिणं प्रकुरुत मध्यक्षं धर्मणामिमं सर्वं कार्यं युवाभ्यां हि सुकृतं सुहृदौ मम अंजलिं कुरुतं हस्तौ रुद्राय स्थिरधन्विने मन्मूर्धन्मरुतामूर्ध्वं भवं चन्द्रार्धमूर्धजम् मूर्धग्नं च चतुर्मूर्ध्नो नमस्याकल्मलेखिनं नयने नयनोद्भूत दहनालीढमन्मथं पश्यन्तं तरुणं सौम्यं भ्राजमानं हिरण्मयं सभायां सोलिनः सन्ध्या नृत्यवाद्यस्वनामृतं कर्णौ तोरणं यथा कामं पातं गौराविवेरिणे नासिके वासुकिश्वास वासिताभासितो रसं घ्रायतं गरलग्रीवमस्मभ्यं शर्म यच्छतं स्वस्त्यस्तु सुखिते जिह्वे विद्यादातुरुमापतेः स्तवमुच्चतरं ब्रूहि जयतामिव दुन्दुभिः चेतः पोतनशोचस्त्वं निन्द्यं विन्दाखिलं जगत् अस्य नृत्तामृतं शम्भोर्गौरो न तृषितः पिब सुगन्धिं सुखसंस्पर्शं कामदं सोमभूषणं गाढमालिङ्गमच्चित्त योऽसाजारमिव प्रियं महामयूखाय महाभुजाय महाशरीराय महाम्बराय महाकिरीटाय महेश्वराय महोमहिं सृष्टुतिमीरयामि यथा कथञ्चिद्रचिताभिरेष प्रसादतश्चारुभिरादरेण प्रपूजयामस्तुतिभिर्महेश मषाढमुग्रं सहमानमाभिः नमः शिवाय त्रिपुरान्तकाय जगत्त्रयेशाय दिगम्बराय नमोऽस्तु मुख्याय हराय शम्भो नमो जघन्याय च बुध्नीयाय च नमो विकाराय विकारिणे ते नमो भवायास्तु भवोद्भवाय बहुप्रजात्यन्तविचित्ररूपा यतः प्रसूता जगतः प्रसूति तस्मै सुरेशोरुकिरीटनाना रत्नावृताष्टापदविष्टराय वसमाङ्गरागाय नमः परस्मै यस्मात् परं न परमस्ति किञ्चित् सर्पाधिराजौषधिनाथ युद्ध चोभ्यज्जटामण्डलगह्वराय तोभ्यं नमः सुन्दरताण्डवाय यस्मिन्निदं सञ्च विचयति सर्वं मुरारिनेत्रार्चितपादपद्म मुमाङ्घ्रिलाक्षापरिरक्तपाणिं नमामि देवं विषनीलकण्ठं हिरण्यदन्तं शुचिवर्णमारात् नमामि नित्यं त्रिपुरारिमेनं यमान्तकं षण्मुखतातमीशं ललाटनेत्रार्दितपुष्पचापं विश्वं पुराणं तमसः परस्तात् अनन्तमव्यक्तमचिन्त्यमेकं हरन्तमासाम्बरमम्बराङ्गम् अजं पुराणं प्रणमामि योय मनोरडीयान्महतो महीयान् अन्तस्थमात्मानमजं न दृष्ट्वा भ्रमन्ति मूढा गिरिगह्वरेषु पश्चादुदग्दक्षिणतः पुरस्तात् दधस्विदासीदुपरि स्विदासीत् इमं नमामि स्वरमिन्दुमौलिं शिवं महानन्दमशोकदुःखं हृदम्बुजे तिष्ठति यः परात्मा परीत्य सर्वाः प्रदिशो दिशश्च रागादिकापथ्यसमुद्भवेन भग्नं भवाख्येन महामयेन
विलोक्य मां पालय चन्द्रमौले विषभक्तमन्त्वाभिसजां शृणोमि दुःखाम्बुराशिं सुखले सहीन मस्पृष्टपुण्यं बहुपातकं मां मृत्योः करस्थं भवसर्पभीतं पश्चात्पुरस्तादधरादुदक्तात् गिरीन्द्रजाचारुमुखावलोक सुशीतया देव तवैव दृष्ट्या वयं दयापूरितयैव तूर्णमपो ननावादुरितातरेम अपारसंसारसमुद्रमध्ये निमग्नमुत्क्रोशमनल्परागं मामक्षयं पाहि महेशजुष्ट मोजिष्ठया दक्षिणयैव रातिं स्मरन् पुरा सञ्चितपातकानि करं यमस्याभिमुखं यमारे बिभेमि मे देहि यथेष्टमायुर्यदि चितायुर्यदि वा परेतः सुगन्धिभिः सुन्दरभस्मगौरे रनन्तभोगैर्मृदुलैरघोरैः इमं कदा लिङ्गति मां पिनाकी स्थिरेभिरङ्गैः पुरुरूप उग्रः क्रोशन्तमीशः पतितं भवाब्धौ नागास्य मण्डूकमिवातिभीतं कदा नु मां रक्षति देवदेवो हिरण्यरूपः स हिरण्यसन्द्रेक् चारुस्मितं चन्द्रकलावतंसं गौरीकटाक्षारहमयोग्मनेत्रम् आलोकयिष्यामि कदा नु देव मादित्यवर्णं तमसः परस्तात् आगच्छतात्रासु मुमुक्षवो ये योऽयं शिवं चिन्तयतोऽन्तरब्जे ध्यायन्ति मुक्त्यर्थमिमं हि नित्यं वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्थाः आयातयोऽयं भुवनाधिपत्य कामामहेशं श्रीकिदर्चयध्वम् एनं पुराभ्यर्च हिरण्यगर्भो भूतस्य जातः पतिरेक आसीत् ये कामयन्ते विपुलां श्रियां ते श्रीकण्ठमेनं सकृदानमन्तां श्रीमानयं श्रीपतिवन्द्यपादः श्रीणामुदारो धरुणोरणीयां सुपुत्रकामा अपि ये मनुष्या युवानमेनं गिरिशं यजन्तां यतस्त्वयम्भूर्जगतां विधाता हिरण्यगर्भः समवर्तताग्रे अलं किमुक्तैर्बहुभिः समीहितं समस्तमस्याश्रयणेन सिद्ध्यति पुरैनमाश्रित्य हि कुम्भसम्भवो दिवाननक्तं पलितो इवाजनि अनत्यपरित्यज्य ममाक्षिभृङ्गौ सर्वं सदैनं शिवमाश्रयेथाम् आमोदवाने समृद्धिः शिवोऽयं स्वादिष्कलायं मधुमाम् उतायां भविष्यसि त्वं प्रतिमानहीनो विनिर्जिताशेषनरामराचा नमोऽस्तु ते वाणिमहेशमेनं स्तुहि श्रुतं गर्तसदं युवानं यद्यन्मनश्चिन्तयसि त्वमिष्टं तत्तद्भविष्यत्यखिलं ध्रुवं ते दुःखे निवृत्तेः विषये कदाचि ध्यक्ष्वा महेशौ मनसाय रुद्रम् अज्ञानयोगादपचारकर्म यत्पूर्वमस्माभिरनुष्ठितं ते तद्देव सोढ्वा सकलं दयालो पितेव पुत्रान् प्रति नो जुषस्व संसाराख्यक्रुद्धसर्पेण तीव्रैः रागद्वेषोन्मादलोभादिदन्तैः दष्टं दृष्ट्वा मां दयालुः पिनाकी देवस्त्रातात्रायतामप्रयच्छन् इत्युक्त्वान्ते यत्समाधेर्नमन्तो रुद्राद्यास्त्वां यान्ति जनमाहिदष्टाः सन्तो नीलग्रीवसूत्रात्मनाहं तत्त्वायामि ब्रह्मणां वन्दमानः भवातिभीषणज्वरेण पीडितान् महाभयान् शेषपातकालयान् दूरकाललोचनान् अनाथनाथ ते करेण भेषजेन कालहन्नु
दूषणो वसो महे मृषस्वशूरराधसे जयेम येन सर्वमेतदिष्टमष्टदिग्गजं भुवः स्थलं नभः स्थलं दिवः स्थलं च तद्गतं य एष सर्वदेवदानवानतः सभापतिः स नो ददातु तं रयिं रयिं पिसङ्गसदृशं नमो भवाय ते हराय भूतिभासितो रसे नमो मृडाय ते हराय भूतभीतिभङ्गिने नमः शिवाय विश्वरूप शाश्वताय शूलिने न यस्य हन्यते सखा न जीयते कदाचन सुरपतिपतये नमो नमः चितिपतिपतये नमो नमः प्रजापतिपतये नमो नमो मम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः विनायकं वन्दनमस्तकाहति प्रणामसङ्घुष्टसमस्तविष्टपं नमामि नित्यं प्रणतार्तिनाशनं कविं कवीनामुपमश्रवस्तमं देवायुद्धे यागे विप्राः स्वेयां सिद्धिं ह्वायन् सुब्रह्मण्यों सुब्रह्मण्यों नमः शिवायै जगदम्बिकायै शिवप्रियायै शिवविग्रहायै समुद्बभूवाद्रिपते सुतायै चतुष्कवर्धा युवतिः सुपेशा हिरण्यवर्णां मणिनूपुराङ्घ्रिं प्रसन्नवक्त्रां शुकपद्महस्तां विशालनेत्रां प्रणमामि गौरीं वचोविदं वाचमुदीरयन्तीं नमामि मेनातनया ममेया मुमामि मां मानवतीं च मान्यां करोति या भूतिसितौ स्तनौ द्वौ प्रियं सखायं परिखस्वजाना कान्तामुमाकान्तनितान्तकान्ति भ्रान्तामुपान्तानतहर्यजेन्द्रां नतोऽस्मि यास्ते गिरिशस्य पार्श्वे विश्वानि देवी भुवनाभिचक्ष्या वन्दे गौरीं तुङ्गपेनस्तनीं त्वां चन्द्राचूडां श्लिष्टसर्वाङ्गरागाम् एषा देवी प्राणिनामन्तरात्मा देवं देवं राधसे चोदयन्तीं एनां वन्दे दीनरक्षाविनोदा मेनां कन्यामानतानन्ददात्रीं या विद्यानां मङ्गलानां च वाचा मे सा नेत्री राधसस्सोनृतानां भवाभिभीतोरुभयापहन्त्री भवानी भोग्याभरणैकभोगैः श्रियं परां देहि शिवप्रियेनो ययाति विश्वादुरितातरेम शिवे कथं त्वं स्तुतिभिस्तु गीयसे जगत्त्रयीकेलिरयं शिवः पतिः हरेस्तु दासोऽनुचरेन्दिरासचि सरस्वती वासुभगाददिर्वसु इमं स्तवं जयमिनिना प्रचोदितं द्विजोत्तमो यः पठति स भक्तितः तमिष्टवाक्सिद्धिमतिश्रियः परं परिस्वजन्ते जनयो यथा मतिं महीपतिर्यस्तु युयुत्सुरादरा दिदं पठत्यासु तथैव सादरात् प्रयान्ति वा शीघ्रमथान्थकान्तिकं भियं परं दधाना हृदयेषु शत्रवः त्रैवर्णिके स्वन्यतमो ययेनं नित्यं कदाचित् पठति स भक्तितः कलेवरान्ते शिवपार्श्ववर्ती निरञ्जनः साम्यमुपैति दिव्यं लभन्ते पठन्तो मतिं बुद्धिकामा लभन्ते चिरायुस्तथायुष्यकामाः लभन्ते तथैव श्रियं पुष्टिकामा लभन्ते ह पुत्रान् लभन्ते ह पौत्रान्
सूत उवाच इत्यनेन स्तवेनेशं स्तुत्वासौ जैमिनिर्मुनिः स्नेहाश्रुपूर्णनयनः प्रणनाम सभापतिं मुहुर्मुहुः पिबन्नीश ताण्डवामृतमागलं सर्वान् कामानवाप्यन्ते गाणपत्यमवापसः पादं वाप्यर्धपादं वा श्लोकं श्लोकार्धमेव वा यस्तु वाचयते नित्यं समोक्षमधिगच्छति वेदः शिवः शिवो वेदो वेदाध्याये सदा शिवः तस्मात् सर्वप्रयत्नेन वेदाध्यायिनमर्चयेत् अधीतविस्मृतो वेदो वेदपादस्तवं पठन् स चतुर्वेदसाहस्र पारायणफलं लभेत् कृपासमुद्रं सुमुखं त्रिनेत्रं जटाधरं पार्वतीवामभागं सदाशिवं रुद्रमनन्तरूपं विश्वेश्वरं त्वां हृदि भावयामि आनन्दनृत्यसमये नटनायकस्य पादारविन्दमणिनूपुरसिञ्जितानि आनन्दयन्ति मदयन्ति विमोहयन्ति रोमाञ्चयन्ति नयनानि कृतार्थयन्ति अतिभीषणकटुभाषण यमकिङ्करपटले कृतताडन परिपीडन मरणागमसमये उमया सह मम चेतसि यमशासननिवसन् हर शङ्कर शिव शङ्कर हर मे हर दुरितं हर शङ्कर शिव शङ्कर हर मे हर दुरितं। श्री जैमिनी महर्षिणा प्रणीतो वेदपाद स्तोत्रम संपूर्णम। प्रिय दर्शकों, इसी प्रकार के वीडियो देखने के लिए चैनल को ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें, वीडियो शेयर करें, लाइक करें। मिलते हैं अगले वीडियो में। हर हर महादेव शंभो।